और मेरा नाम है पवन कुमार। आज फिर से एक नए वीडियो के साथ और एक नए कलाकार के साथ हम मौजूद हैं मनोज मित्र यादव के पास। और ये भोजपुरी के बहुत ही बेहतरीन गायक हैं और काफ़ी इनका गाना भी हिट हुआ है और काफ़ी वायरल हैं। आइए हम इनसे सबसे पहले इनसे मुलाकात कराते हैं। तो सबसे पहले अपना न्यूज़ चैनल की तरफ से आपका स्वागत है। जी, सबसे पहले अपना न्यूज़ चैनल में देखने वाले जितने श्रोता हैं, दर्शक हैं, भोजपुरिया समाज एवं आपका सभी का मैं अभिनंदन करता हूं, नमस्कार करता हूं, प्रणाम करता हूं और सभी को दिल से धन्यवाद। आपका धन्यवाद जो आप यहां तक आए। सबसे पहले आप हमारे दर्शकों के लिए एक गाना पहले से गुनगुना दीजिए। ऐसा सुनाऊं, भक्ति सुनाता हूँ। मेरा एक गीत बहुत अच्छा बजा है नवरात्र में। लागल दरबार बाटी शीशा झुकाइल, होता जागरा तया के हाजिरी लगाइल। अरे भगिया सवारी है सेरा वाली हो, भगिया सवारी है सेरा वाली हो। दोनों हाथ उठा के बजावा, जागराता में ताली हो। बहुत अच्छा बाजा नवरात्र में, अब बहुत लोग पसंद कैल सा। अच्छा जी। अभी आपका आने वाला अभी कौन सा गाना है आपका? छठ के गाना वाला। छठ के जी। 2-4 दिन में वीडियो रिलीज हुई मीराकुल सांझले फिल्म कंपनी से। आप बताइए कि आप भोजपुरी लाइन में अब कब से आए हैं? भोजपुरी लाइन में देखिए, गीत संगीत के शौक तब बचपने से रहल, लेकिन अगर मतलब डिजिटली रूप से मानी तो 2019 से महीने। अच्छा। और अभी 2019 से आप आए हैं और अभी ये 2022 है। जी। और बताइए कि अभी तक आपका कौन सा गाना हिट हुआ था इतने सालों में आप जो गाना गा रहे हैं आप? देखिए, गाना तो हम ढेरे गए नहीं, लगभग 25-30 को गए नहीं, लेकिन बहुत सारा गाना आइल। फिलहाल एगो चंदन चंचल जी के गाना देवरा ढूंढी चटना बा। अच्छा। तो वही तौर पर हम गए रहनी एगो पतिया नतिया पटना बा। अच्छा। हमारा एल्बम के नाम रहे। गीत तो बहुत बढ़िया गौले रहनी, लेकिन लोग उतना ना पसंद कैलस। आ ई गीतिया आइल तो ई गीतिया बड़ा बाजल। अच्छा, ओकरा पहले सुनाए तो गाना पहले। हर की देवरा भइल चटना बा, हर देवरा भइल चटना बा, पियावा नतिया पटना बा, पियावा नतिया पटना बा। एकरा पर रील बनल बा जौना के व्यू अभी 14 मिलियन बा। अच्छा। अब बहुत सारा रील बनल बा, एकरा पर बहुत लड़का बहुत सारा लोग रील बनैले बा, काफी लोग पसंद कैले बा। तो जैसे कि सबसे पहले बताइए कि इस गाने के पहले अर्थ बताइए। देखिए, कोनो गाने के दू अर्थ होला। दो अर्थ? हाँ। जैसे कि बहुत पहले गाना आई रहे, आज लोग कहता कि भोजपुरी अश्लील बा, लेकिन हम कहता नहीं कि भोजपुरी कहाँ अश्लील बा। हमारा दृष्टिकोण से भोजपुरी अश्लील नहीं है। अगर अश्लील आज बा तो पहले हूँ रहे। ऐसे कि बहुत पहले अगर अब देखल जाए ना कह के क्षमा चाहतनी, बड़ भाई बनी वहाँ के डायमंड स्टार गुड्डू रंगीला जी कहल जाइला, वहाँ के यही टाइप के गीत गा के हिट होइनी। बहुत पहले उनकर गीत आई रहे कि हमर बीता भ के मुझ तोहर बिल खोजता। एक अर्थ का भई बता सकब रहुआ हमरा के? ठीक बा। हमरा हो चाही होली में आवत रहे कि जौन छुती पछुती में रंग लगवावे वो छिनरन के सरदार हियो तो छिनार हियो। अब छिनार से अश्लील का हो सकेला? ओहू घड़ी अश्लील रहे भोजपुरी, लेकिन ओ घड़ी लोग उतना अश्लील ना कहलस जितना आज कहता। लेकिन सही तौर पर मानी तो हमारा लागत है कि देखिए, जैसे कोनो चीज के नाम होला वो उतने बदनाम होला। जब भोजपुरी हमने के एगो लेवल पर पहुँचल, जब एगो अपन स्थान बनावे लागल, ऐसा स्थान बनेलस कि देश विदेश में भी लोग भोजपुरी के सुने लागल, चाहे लागल, पसंद करे लागल। मतलब कि देखत रहे लोग ऐसे में कि भोजपुरी के फिल्म लागे तो सिनेमा हॉल भर जात रहे, आ हिंदी के सिनेमा लागे तो उतना ना लागत रहे। बॉलीवुड के स्थिति खराब हो गई रहे। लेकिन कहीं ना कहीं हम मानम तो हमारे भोजपुरी के बदनाम करे खातिर भोजपुरी का अश्लील कहल जाता। अच्छा बताएं कि भोजपुरी में अगर जौन पति होले ओकरा के तो इंग्लिश में हस्बैंड कह दिए, हिंदी में पति कह दिए, लेकिन भोजपुरी में हमारे भतारे कहल जाला। तो भतार अश्लील कैसे हो गई? ठीक बा भइल नु।
तो उहे चीज बा कि एगो भोजपुरी जब आदमी आगे बढ़ेला तो ओकरा गिरावे ला 50 लोग लागेला। देखिए आजकल कैसे बा कि रो मीडिया वाला बनी कितना बढ़िया से बतियावत नहीं, हाँ, हाँ। लेकिन कुछ मीडिया वाला बने घुसेड़ देता रहे। जैसे कि पीके आर्यन जी जहर खैले रहले, तो उनका से पहले लोग गई रहे पूछे कि देवरा ढोड़ी चाटना के अर्थ बताई। तब पीके आर्यन जी बड़ा बढ़िया अर्थ बतले रहले कि जैसे कि हमनी के घर में देहात में रोज जाए तो एगो डेहरी होला जौना में चाउर धोल जाला, ओकरा बीच में एगो गोल होला जना में से चाउर निकालल जाला, ओकरा के ढोड़ी कहल जाला आ वो बड़ा सोन महकेला। तो ओकरा के लइका चाटी लेवेलन जो छोट लइका बड़ा सनिखे ज्ञान। तो बताई कि कभी जब अर्थ बता दिहलस तो बेचारा के घरे हौ मीडिया ला ओकरा माई से ओकरा बाबू से पूछत रे। देखी जे अश्लील मान ली कि मन में बहुत प्रकार के सोच होला, लोग कहेला कि हर गाने के दुगो अर्थ होला। जैसे कि बहुत पहले गाना रहे कि यारा हिले छपरा हिले बलिया हिलेला, तोहरी लचके ला कमरिया सारा दुनिया हिलेला। लेकिन लोग आमतौर पर क्या सुनी कि आरा हिले छपरा हिल, माने आरा जिला हिल गइल, छपरा हिल गइल, बलिया हिल गइल, आ तोहर जब कमर हिलल त पूरा दुनिया हिलता हो कइले बा। लेकिन एकर बड़ा ही प्यारा अर्थ, जैसे कि आरा में एगो राजा मूर्धज रहले, तो मूर्धज जी के परीक्षा लेवे खातिर भक्ति के भगवान विष्णु भगवान अवतार लेके गई रहले। तो कहले कि का भइल कि उनका संग हेगा केहू गई पूरा कंफर्म नहीं की कौन भगवान रहले। जौन सिंह के अवतार धैले रहले, ब्रह्मा विष्णु महेश जौन रहले, उ साधु संत के अवतार रूप में गई रहले। तो कहले कि हे मूर्धज जी हमको भोजन कराइए। कहले कि हो भाग्य आप हमारे राज्य में आए, कहिए क्या सेवा करें। तो संतों को जो सेवा होता है तो संत के सेवा भइल, लेकिन बाघावा जो नहीं रहे वो बाघ ताजा मांस खात रहे। तब ताजा मांस एगो राजा अपना प्रजा के लोग के नाम काटी, तो राजा के हृदय कितना बड़ा रहे कि अपना बेटे के काटे लागल राजा मूर्धज। तो जब वो अपना बेटा के काटत रहन त आरा हिले, हो जौन आरा से काटत रहनु हिले, आ जब बेटा के काटस त आसमान गरजत रहे। उहे कहले कि छपरा हिले। आ इतना सुंदर राजकुमार के स्टोरी